बिरहमतिक या अरहमर राहिमीन। ईद उल अज़हा जे मौके ते अल्लाह ताला तव्हां असांखे नमाज पढ़ण जी तौफ़ीक़ अता फरमाई। अल्लाह से खुदो आहे त अल्लाह ताला सभिनी जे नमाज खे क़बूल फरमाए। असली ॻाल्हि आहे ओॾे क़बूल पऊं। हिते त ठठ ठांगर हुजनि पर अॻियों जो फ़िक्र न हुजे, इन को अल्लाह ताला महफ़ूज़ फरमाए। इबादत थोरी पर उहा इख़लास सां हुजे। रात जो तो उथी करे मां तहजुद पढ़ा, दरवाज़ा पे खड़कायां मस्जिद जा, जे ओड़े पाड़े वारा समझन त हाजी साहब उथियो आहे तहजुद जे लाइ। ईअं न हुजे। के इबादतूं अहिड़ियूं आहिनि जेके ज़ाहिर कजनि, के इबादतूं अहिड़ियूं आहिनि जेके कंहिंखे ख़बर ई न पवे, मख़फ़ी हुजनि। उन मख़फ़ी इबादत में थोरो इख़लास महसूस थींदो आहे। तॾहिं त बुज़ुर्गनि फरमायो आहे त तव्हां ख़ैरात कयो, ख़ैर ॾियो कंहिंखे, सॼे हथ सां ॾियो त खॿे खे बि ख़बर न पवे। हरमैन शरीफ़नि में घणो वञणु थींदो आहे न, उते जिन दोस्तनि खे घणनि खे ख़बर हूंदी के अहिड़ा अलाह जा बंदा ईंदा न, उहे फ़ैसिला पंहिंजे हुन जुबड़े में हथड़ो पियो हूंदो आहे, कंहिंखे ख़बर ई न पवंदी, ईअं भिक में ईंदा ॼण त गहकी ॾेई रंघियो, पर कुझु न कुझु ॾेई ईंदो कंहिं मिसकीन खे, माना ॿिए कंहिंखे ख़बर बि महसूसु न थिए। कॾहिं कॾहिं वरी हुकुमात नेकीअ खे ज़ाहिर कयो, ज़ाहिर करण मूं तां त ॿिए खे थोरी तरगीब थिए, कॾहिं वरी इहो बि हुकुम आहे। पर उन जे लाइ हुकुम इहो आहे त जॾहिं पाण में उहा शइ न अचे, रियाव पाण में न अचे, मां वॾी ख़ैरात कंदड़ आहियां, इहो न अचे त पोइ ज़ाहिर बि ॾे, ज़ाहिर ॾे तां त ॿिए खे बि ख़बर पए त अलाह जे नाले ते कुझु ॾिबो आहे। वॾड़नि जो चवण बि बुज़ुर्गान दीन में लिखियो आहे त ख़ैरात कयो, कंहिं मिसकीन खे ॾियो त पंहिंजे नंढे ॿार खे ॾियारायो। तव्हां कॾहिं करे कंहिं नंढे ॿारड़े खे ॾियो त पुट हे हुनखे ॾेई अलाह जे नाले ते, छो त नंढे ॿार में लालचड़ी घणी हूंदी आहे ख़र्चीअ जी, पैसनि जी। अॼु उनखे इहा ख़बर पवंदी त बाबा हे हुन जे लाइ ॾिए थो, बाबा इहो असांजो त न आहे, इनखे छो ॾियां, मां खणा, पुट इहो मिसकीन आहे, तंहिंजे करे इनखे ॾे। अलाह कंदो आहे त अलाह ताला जेको अमल कराए उहो रियाह खां सवाइ हुजे, ॾेखाव खां सवाइ हुजे। सच इहो आहे त आहियूं त सभई चवंदा आहिनि हिकु अबे अम्मा जी औलाद, छो त सभिनी जो अबो हज़रत आदम अलैहिस्सलाम आहे। हे कबीला, क़ौमूं, हे ज़ातियूं, हे लाहा चाड़ा, इहे हिकु ॿिए खे सुञाणण जे लाइ आहिनि, सुञाण। पर पाण फरमायूं त इन अकरमकुम इंदल्लाहि अतक़ाकुम, अलाह वटि तव्हांजो कबीलो कमु न ईंदो, क़ौम न ईंदी त क़ौम जो भलो माण्हू आहे, तंहिंजे करे अलाह बि रिआयत करे, अबा फलाणी क़ौम जो माण्हू आहे, फलाणी ज़ात जो माण्हू आहे। हिते त असां ईअं कंदासीं, सियासी लीडरनि सां असां सुठो ताउन कंदासीं, पोइ उहे सुभाणे चवंदा त फलाणे जो माण्हू आहे तंहिंजे करे इन सां सुठो हल। कंहिं क़ौम जो ताउन कंहिंसां थियो, चवंदा फलाणी क़ौम जो माण्हू आहे तंहिंजे करे इन सां सुठो हल। अलाह वटि इहा शइ न आहे। अलाह वटि आहे इन अकरमकुम इंदल्लाहि अतक़ाकुम, जेतिरो अलाह जो वधीक ख़ौफ़ कंदड़ हूंदो उहो अलाह खे वधीक प्यारो हूंदो। ॾिसण में त वॾो मौली साहब आहे पर अलाह जो ख़ौफ़ कोन्हेसि को। ॾिसण में त हिकिड़ो मिसकीन माण्हू आहे, कंहिंजो तवजो ई कोन्हेसि, पर उन में अलाह जो ख़ौफ़ घणो आहे। अलाह वटि उन मिसकीन जी इज़त वधीक आहे हिन मुला मौली जेको ॾेखाव जे लाइ हुजे। अलाह खां दुआ थो कयां त अलाह ताला शल तव्हां ई असां खां अमल जेको कराए उहो इख़लास ऐं सचाईअ वारो हुजे। अॼोको जीअं मौलाना तव्हांखे ॿुधायो त ईद उल अज़हा अॼोको ॾींहुं अलाह वटि को बि अमल एॾो पसंदीदा न आहे जेतिरो आहे इहराक़ु दम, माना रत जो वहाइणु, माना क़ुर्बानी करणु। अलाह वटि अॼु सभिनी अमलनि खां वधीक प्यारो अमल आहे उज़ही करणु। साईं तव्हांखे इहो बि ॿुधायो त उज़ही कंहिं कंहिं ते वाजिबु आहे, जेको उज़ही वाजिब बि अथसि पोइ बि नथो करे त पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो त उन माण्हूअ खे ईद नमाज़ पढ़ण जी ज़रूरत कहिड़ी आहे, जो घर में कुवत बि अथसि पोइ बि कंहिं मिसकिन जो ख़्यालु नथो करे, जो क़ुर्बानी करे, क़ुर्बानी नथो करे त पोइ अहिड़े के नमाज़ पढ़ण जी कहिड़ी ज़रूरत आहे त ईद ते सही ठहियो सभु वेठो अचे। ईअं असुली हो आहे। अॼु मूंखे यादि अचे थो, मां हिकिड़े दफ़े ईअं चयुमि त किन दोस्तनि चयो त हाई साहब अलाए छो मना थो करे त भाई ईद नमाज़ ॾे हेॾे न अचो। ईअं न आहे, मां रसूलुल्लाह जो फरमान ॿुधायुमि त साईं जन फरमायो त जंहिंखे उज़ही करण जी ताक़त आहे,
को बि उज़ही नथो करे पोइ साईं जन फरमायो त इनखे ज़रूरत न आहे त वरी अचे नमाज़ जे लाइ अॻु में बीहे त मां नमाज़ पढ़ायो आहे इन अलाह नमाज़ इन जी ज़रूरत कोन्हे अलाह ॾिसंदो आहे दिलनि खे त बाने जे दिलि में केतिरो दिलि में कंहिं मिसकीन ग़रीब जी होड़ अथसि ई कोन पोइ इन जी इबादत जो अलाह दुआ थो कयां त अलाह ताला चङी शइ खे क़बूल फरमाए रोकजे न जहिड़ो हाल आहे मूंखे ॿुधायो संत हिकिड़े आलम सुवारे में खां कंहिं पुछा कई त मां नमाज़ जो पढ़ां थो मूंखे नमाज़ में मज़ो नथो अचे नमाज़ पढ़ां थो पर नमाज़ में मज़ो नथो अचे पोइ मां छा कयां पोइ बुज़ुर्ग चयोसि त पोइ नमाज़ छॾे ॾिनी थी या पढ़ंदो आहियां नमाज़ पढ़ंदो आहियां मज़ो जो नथो अचे त पोइ छो थो पढ़े उहो अलाह रसूल जो हुकुम आहे तंहिंजे करे पढ़ंदो बाक़ी मज़ो नथो अचे त बुज़ुर्ग चयोसि तोखे डबल मुबारक हुजे ॿ दफ़ा तोखे मुबारक हुजे हू परेशान थियो त मूंखे मज़ो कोन थो अचे बुज़ुर्ग वरी मूंखे ॿ दफ़ा मुबारक थो ॾे साईं इहो अलाए कीअं पोइ बुज़ुर्ग चयोसि त पुट हाणे जे मज़ो अचे तूं मज़े जे करे पियो अबा माखीअ में मज़ो आहे की न कोन्हे माखीअ में माखी माण्हू लाहींदो आहे ॾंग बंग लॻंदा त पर ॾंगनि जी परवाह न कंदो आहे माखीअ में मज़ो वधीक आहे तंहिंजे करे चवंदा हाणे ॾंगनि जो ख़ैरु आहे मज़े जे करे माखी लाहींदो चिंबड़ी पवंदो की पुट मज़े जे करे नमाज़ पढ़े हा त उहो मज़े जे करे थिए हा न हाणे तोखे मज़ो बि नथो अचे को जो पढ़ींदो पोइ चइबो त अलाह ऐं अलाह जे रसूल जे हुकुम जे करे पढ़ींदो न पोइ तोखे डबल मुबारक हुजे माना इहे ॻाल्हियूं बि आहिनि माना अलाह जे रसूल जी ॻाल्हि खे मथे अहमियत ॾिजे अलाह जे रसूल फरमायो त अॼोके ॾींहं ते सभिनी अमलनि सभिनी कमनि जेके अलाह खे पसंदीदा कम आहिनि उन्हनि खां वधीक भले में भलो कमु आहे उज़ही कर जीअं साईं तव्हांखे ॿुधायो त उज़ही वॾे ढोर में 7 हिसा इहे 3 ॾींहं हज़रत अली साईं को रवायत हज़रत अली साईं फरमायो त नबी साईं फरमायो त ईद खां पोइ 2 ॾींहं ॿिया बि 3 ॾींहं उज़ही करे सघिजे थी इहो हज़रत अली साईं को रवायत आहे तंहिंजे करे बहरहाल अॼु जंहिंखे कुवत न आहे उहो पाण में मशवरो करे वरी 7 माण्हू अहिड़ा ॻंढे वठे वरी उन 7 जे लाइ बि कुझु एहतियात कजे ख़्यालु कजे उन में जेकॾहिं अक़ीदे ग़लति वारो अची वेंदो त 7 जी कुर्बानी न थींदी माण्हू ई चवंदा त मिड़ई मयार लथी ईअं न उहो ख़्यालु करिणो आहे ऐं इन में जेकॾहिं साईं तव्हांखे ॿुधायो त हिकिड़े माण्हू छड़ो ईअं कयो त मां कुर्बानी कयां थो गोश्त खाइण जे लाइ थोरो इहा नियत कई तॾहिं बि 7 जी कुर्बानी छो साईं जन फरमायो त कुर्बानी आहे अलाह जे ख़ातिर अलाह जे रज़ामंदी जे ख़ातिर गोश्त पाण ई अची वेंदो अबा हे मस्जिद खे दरियूं छो विधो अथई की अबा दरियूं इन जे करे विधो अथमि त हवा जो गुज़र थिए अबा रोशनदान छो विधो अथई इन जे करे विधो अथमि त रोशनदान में हवा जो गुज़र थिए थधो रहे कमरो पर ॿी नियत कबी त इन जे करे विधो अथमि त सियारे जी राति में सवड़ में सुम्हियो पियो हुजां पोइ सुबुह जी अज़ान ॿुधण में मता न अचे तंहिंजे करे रोशनदान विधो अथमि त अज़ान ईंदी त ॿुधी पवंदुमि उथी पवंदुसि हाणे नियत हुअ बि आहे हीअ बि आहे पर नियत हुअ कजे त सुबुह जी अज़ान ॿुधां अलाह जी रहमत अलाह जो ज़िक्र कयां त उअं ई हवा जो गुज़र बि पाण ई अची वेंदो तंहिंजे करे नियत कजे त मां नियत कयां थो इन जे करे त मूंखां अलाह राज़ी थिए तंहिंजे करे कुर्बानी कयां थो गोश्त पाण ई अची वेंदो तंहिंजे करे ईअं न छड़ो गोश्त जी नियत हुजे अलाह को दुआ आहे त अलाह ताला सभिनी खे तौफ़ीक़ अता फरमाए वाइज़ नसीहतूं कयूं हलनि छल अलाह ताला अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए बदमेद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो बदमेद पाण फरमायूं त पंहिंजे खाधे खे पाक बणायो खाधो जेको खाऊं था पर जेकॾहिं हिकिड़ो लुकमो हिकिड़ो गिराऊं हराम जो पंहिंजे पेट में विधोसीं न हराम जो लुकमो ॼाणी वाणी ख़बर आहे त हराम आहे पोइ बि मां खाधो उन में 2 शयूं हासिल थींदियूं हिकिड़ो त वात खे लज़त ईंदी ॿियो उन गिरां खाइण जे करे थोरी जान में कुवत थी पवंदी साईं जन फरमायो त जेको इन हराम गिरां जे लुकमे जे करे तव्हांजो रतु वधियो या मांस वधियो गोश्त वधियो साईं जन फरमायो इहो जहनम जे बाहि खां न बचंदो ज़रूरु सड़ंदो छड़ो हिकिड़े गिरां खाइण जे करे तंहिंजे करे उहो ॿुधायो मां अॻे बि तव्हांखे त जेको अलाह ताला 2 शयूं लिखायूं आहिनि माउ जे पेट में अञा ॿारड़ो ठहणु शुरू थो थिए अलाह ताला 2 शयूं लिखायूं आहिनि हिकिड़ी उमिरि हिकिड़ो रिज़्क़ खाधो अब घणियूं शयूं इहे यादि कजो इहा हिकिड़ो उमिरि ॿियो खाधो उमिरि माउ जे पेट में अञा बचड़ो हो अलाह ताला उमिरि लिखाई त हिन जी हेतिरी थींदी ऐं अलाह तबारक व तआला रिज़्क़ लिखाए त हिन जो हेतिरो थींदो दुनिया में आयो दुनिया जी का बि ताक़त हुनखे हिकिड़ो सेकंड उमिरि जो वधाए नथी सघे हिकिड़ो सेकंड उमिरि जो खुटाए नथी सघे हिकिड़ो दाणो रिज़्क़ जो उन खां खसे नथी सघे हिकिड़ो दाणो रिज़्क़ जो उन जो वधाए नथी सघे बसि उहो थी वेंदो उहो भला कयूं छो जेको मिलणो आहे उहो मिलंदो अब जेको मिलणो आहे उहो मिलंदो तंहिंजे करे हराम खां बचण जी कोशिशि कयो जेतिरो थी सघंदो हराम खां बचंदव तव्हांजे दुआ में बि असरु थींदो तव्हांजे ॻाल्हि में बि असरु थींदो तव्हांजे चहिरे ते बि रौनक ईंदी
बाक़ी हराम में पिया हलंदासीं माण्हू खाई त वेंदो पर पोइ चवंदा आहिनि लोड़ थींदी अवा खाई त वेंदो पर लोड़ थींदी। अलाह खां दुआ आहे त अलाह ताला छा लोड़ खां बचाए। अलाह ताला क़ुर पाक में इमाम अंबिया खे फरमायो त इन्ना आतैना कल कौसर महबूब तोखे मां ख़ैर कसीर ॾिनो आहे। मुफ़सरनि लिखियो आहे त कौसर छा आहे, इन लिखियो आहे त कौसर आबे कौसर आहे जेको हिकिड़ो दफ़ो उनजो ढुक कंहिंखे पाणी जो नसीब थिए त वरी कई हज़ारे साल उनखे उञ न रखंदी। इहो कौसर इमाम अंबिया खे ॾिनो वियो आहे जेको आलमनि खां ॿुधो अथव त महशर वारे मैदान ते सिज वेझो थींदो, ज़मीन ट्रामे वारी हूंदी, माण्हू पिया पंहिंजे पगर में उॾंदा, इमाम अंबिया पंहिंजे उम्मत खे सुञाणे करे आबे कौसर जो प्यालो भरे ॾींदो। साहब अर्ज़ कयोसीं कहां कीअं सुञाणंदो एॾी मखलूक में उम्मत कीअं? साईं जन फरमायो त मुंहिंजी उम्मत खे अलाह ताला निशानी ॾींदो जेके हूंदी मां सुञाणे वठंदुमि। सिंधी टोपी वारो माण्हू हूंदो त किथे बि हूंदो चवंदा त इहा सिंधी टोपी यार सिंधी माण्हू लॻे थी। सऊदीअ में असां हूंदा हुआसीं परे खां ॾिसंदासीं कंहिंजे मथे ते सिंधी टोपी सम्झी वेंदासीं इहो सिंधी आहे। अस्सलाम वालेकुम अवक किथां जो ई ॾसी ईंदो त मां फलाणे सिंधी टोपी, इहा हिकिड़ी निशानी आहे। ईअं इमाम अंबिया फरमायो त मुंहिंजे उम्मत खे अलाह ताला निशानी ॾींदो मां सुञाणे वठंदुमि त मुंहिंजी उम्मत। साईं उहो कहिड़ो? इमाम अंबिया फरमायो त जेके मुंहिंजा उम्मती निमाज़ पढ़ंदा आहिनि, निमाज़ 5 वक़्त निमाज़, उन निमाज़ जे लाइ जेको वुज़ू कंदा आहिनि क़यामत वारे ॾींहुं इहे जेके वुज़ू वारा उज़वा आहिनि ईअं रोशन हूंदा, चमकंदा पिया। मां सुञाणंदुसि त जंहिंजो चहिरो चमके थो इहो मुंहिंजो उम्मती आहे, जंहिंजा हथ चमकनि था इहो मुंहिंजो उम्मती आहे, जंहिंजो मथो चमके थो इहो मुंहिंजो उम्मती आहे। साईं जन फरमाए ईअं सुञाणे करे मां उनखे हौज़ कौसर पाणी पीआरींदुमि। हिकु मुफ़सरनि ईअं लिखियो। ॿियनि लिखियो त कौसर छा आहे? कौसर क़ुर मजीद आहे। माना अलाह ताला महबूब खे फरमायो त महबूब मां तोखे ख़ैर कसीर माना क़ुर पाक ॾिनो, पोइ इन जे एवज़ में फसल्लि लिरब्बिक वनहर, पोइ तूं मां अलाह जी शुक्राने तौरु निमाज़ बि पढ़ो, क़ुर्बानी बि कर। अलाह खां दुआ आहे त अलाह ताला छा सुठियुनि ॻाल्हियुनि जे मथां अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। ईद उल अज़हा जी मुंहिंजे तरफ़ां तव्हां सभिनी खे दिली तरह सां मुबारक। ऐं वाक़ई सचु इहो आहे त अॼु ठही संभरी आया आहियूं, अॼु पंहिंजनि वॾड़नि खे बि यादि कंदा, उहे उन्हनि खे ॿियो सहारो कोन्हे। अबा उन्हनि खे ॿियो सहारो कोन्हे। हिकिड़ो त हराम खां पाण खे बचायो, खाधे खां पाण खे हराम खाधे खां बचायो, ॿियो पंहिंजे वॾड़नि खे बि यादि कंदा कयो। 5 वक़्त निमाज़ पाबंदीअ सां पढ़ंदासीं। जंहिं माण्हू में निमाज़ आहे इहो माण्हू कामयाबु आहे, जंहिंमें निमाज़ न आहे इन जो ईमान कामिल न आहे। अलाह जे रसूल हे ॾिसो हे मस्जिद खे हे थंबो आहे, हे विच ते, पर हे त थंबो ईअं खणी रखियलु आहे, पर हिकिड़ियूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जो हेॾो वारो बि इन विच थंबे ते, होॾो वारो वरो बि इन ते, हेॾो वारो बि इन ते, हेॾो वारो बि इन ते। अलाह जे रसूल फरमायो त जेको ईमान आहे उहो 5 शयुनि ते उनजो बुनियादु रखियलु आहे। ईमान जो घणनि ते आहे? 5 शयुनि ते। पाण फरमायूं त जेको वॾे में वॾो विच वारो थंबो उहो निमाज़ आहे। जंहिं निमाज़ ख़तमु कई ॼण त पंहिंजो दीन ईमान ई ख़तमु करे छॾियईं। तंहिंजे करे ॿियो टाइम त कोन थो लॻे इन में, 5 वक़्त न, 5-10 मिंट खणी 10 मिंट जे 24 कलाकनि में कढी वरितासीं त अलाह सां ख़ुशि थी पवंदो आहे। अलाह खां दुआ आहे त अलाह ताला सभिनी खे निमाज़ पढ़ण जी तौफ़ीक़ अता फरमाए। हिकिड़ो दफ़ो 2-3 दफ़ा कुल बि पढ़ो त पंहिंजे वॾड़नि खे बि यादि कयूं। क़ुल हुवल्लाहु अहद अल्लाहु समद लम यलिद वलम यूलद वलम अजमईन बिरहमतिक या अरहमर राहिमीन। या इलाहुल आलमीन असां सभिनी जी हाज़िरी खे पंहिंजे बारगाह में मंज़ूर ऐं मक़बूल करणु फरमा। या अल्लाह असांजे कोताहियुनि खे दरगुज़र करणु फरमाए, असांजे नेकियुनि खे क़बूल करणु फरमा। या अल्लाह असां में जेके मरीज़ आहिनि उन्हनि खे शिफ़ा कामिला आजिला अता फरमा। या अल्लाह असांखे पाण में भाईचारे सां प्यार ऐं मोहबत सां ज़िंदगी गुज़ारण जी तौफ़ीक़ अता फरमा। या अल्लाह असांजे दिलनि खे नफ़रत खां पाक करणु फरमा। या अल्लाह असांजे वॾनि ते रहम फरमा, असांजे नंढनि ते रहम फरमा। या अल्लाह असांजे मर्दनि ते रहम फरमा, असांजे औरतुनि ते रहम फरमा। मुंहिंजा अल्लाह असांजे घरनि जो इस्लाह फरमा। मुंहिंजा अल्लाह असांजे घरनि जो इस्लाह फरमा। अल्लाह असां जहिड़ा आहियूं तुंहिंजा बाना आहियूं, तुंहिंजे महबूब मोहम्मद जा उम्मती आहियूं, उन जे सदके असांजे हाल ते रहम फरमा। अल्लाह असांजे कोताहियुनि खे न ॾिस, अल्लाह पंहिंजे रहमत खे ॾिस, पंहिंजे महबूब मोहम्मद करीम जे सदके असांजे हाल खे रहम फरमा। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंत समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंत तव्वाबुर रहीम। रब्बना आतिना फिद दुनिया हसनह व फिल आखिरति हसनह व क़िना अज़ाबन नार वअदखिलनल जन्नत मअल अबरार। या अज़ीज़ या गफ़ार या रब्बल आलमीन। या इलाहुल आलमीन असां में जेके फ़ौत थिया मर्द औरत नंढड़ा वॾड़ा सभिनी जे क़ब्रुनि ते रहमत जो मींहुं नाज़िल फरमा। सभिनी जे क़ब्रुनि खे जन्नतुल फिरदौस जे बाग़नि मंझां बाग़ बणा। मुंहिंजा अल्लाह जहिड़ा तोखे पहुता मुंहिंजा रब साईं जे उन्हनि खे अज़ाब ॾींदे तोखां कोई न पुछंदो, पर जे उन्हनि ते रहम कंदे त तुंहिंजा ॿारड़ा बची पवंदा। मुंहिंजा रब असां उन्हनि जे बचण जी तौफ़ दुआ था घुरूं। उहो अरहम राहिमीन रब आहे। रब साईं तूं पंहिंजे महबूब मोहम्मद जे सदके असां ते रहम फरमा।
फरमा, असांजे मुअलनि ते रहम फरमा, असांजे जीअरनि ते रहम फरमा, असांजे औरतुनि ते रहम फरमा, असांजे बचड़नि ते रहम फरमा, असांजे नंढनि ते रहम फरमा, असां ते रहम फरमा। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। अल्लाहुम्मा आइन्ना अला ज़िक्रिका व शुक्रिका व हुस्न इबादतिका। अल्लाहुम्मा आइन्ना अला ज़िक्रिका व शुक्रिका व हुस्न इबादतिका। सल्लल्लाहु तआला अला खैर खल्क़िही सय्यदना मुहम्मद व आलिही व अस्हाबिही व अहले बैतिही व अज़वाजिही अजमाइन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सभिनी खे ईद उल अज़हा जी मुबारक। अज़हा जी ईद जी आ सबखे अदा मुबारक। अज़हा जी ईद जी आ सबखे अदा मुबारक। उम्मत रसूल जिया खे उम्मत रसूल जिया खे लख लख दफ़ा मुबारक। अज़हा जी ईद जी आ सबखे अदा मुबारक। अज़हा जी ईद जी आ सबखे अदा मुबारक। उम्मत रसूल जिया खे उम्मत रसूल जिया खे लख लख दफ़ा मुबारक। अज़हा जी ईद जी आ सबखे अदा मुबारक। अज़हा जी ईद जी आ सबखे अदा मुबारक। सिंधी बलोच अरबी पश्तून या पंजाबी। सिंधी बलोच अरबी पश्तून या पंजाबी। कलमी जी रिश्तेदारी आजा बजा मुबारक। कलमी जी रिश्तेदारी आजा उहा मुबारक। उम्मत रसूल जिया खे लख लख दफ़ा मुबारक। अज़हा जी ईद जी आ सबखे अदा मुबारक। अज़हा जी ईद जी आ सबखे अदा मुबारक। उम्मत रसूल जिया खे लख लख दफ़ा मुबारक। अज़हा जी ईद जी आ सबखे अदा मुबारक। कुर्बानी हर बशर जी मक़बूल थे खुदा वटे। कुर्बानी हर बशर जी मक़बूल थे खुदा वटे। हर हिक जी नेक नीयत आ खुशनुमा मुबारक। हर हिक जी नेक नीयत आ खुशनुमा मुबारक। उम्मत रसूल जिया खे उम्मत रसूल जिया खे लख लख दफ़ा मुबारक। उम्मत रसूल जिया खे लख लख दफ़ा मुबारक। अज़हा जी ईद जी आ सबखे अदा मुबारक। अज़हा जी ईद जी आ सबखे अदा मुबारक। इब्राहिमी असुन्नत बंदन जी इन सां चाहत। इब्राहिमी असुन्नत बंदन जी इन सां चाहत। ईमान जी इताअत खे ख़ासि आ मुबारक। ईमान जी इताअत खे ख़ासि आ मुबारक। उम्मत रसूल जिया खे उम्मत रसूल जिया खे लख लख दफ़ा मुबारक। अज़हा जी ईद जी आ
सबके अदा मुबारक अज़हा जी ईद जी आ सबके अदा मुबारक मुंहिंजी जुदा मुबारक दिल जी जुदा मुबारक मुंहिंजी जुदा मुबारक दिल जी जुदा मुबारक अज़हा जी ईद जी आ सबके अदा मुबारक मुर्की उनके मुर्कूं कन आजियां हमेशा मुर्की उनके मुर्कूं कन आजियां हमेशा मुर्की उनके मुर्कूं कन आजियां हमेशा दुख डोझरा खुशन में दुख डोझरा खुशन में बदले खुदा मुबारक दुख डोझरा खुशन में बदले खुदा मुबारक उम्मत रसूल जिया खे उम्मत रसूल जिया खे लख लख दफ़ा मुबारक अज़हा सबके अदा मुबारक